दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर गुड़िया चैनल नू इन्ना ख़द्दी तोकना डंडी तिंगोन। एरा, ख़द्दी तोकना डंडी जे रई इदिन सीजीएल गही सिलेबस नू सज्जका रई। संगे संगे इदिन सहायक आचार्य गही जे परीक्षा मन्नू वाला रई, अइय्या हूँ इदिन सज्जका रई का निमा अइय्या ख़द्दी तोकना डंडिन सज्जका रई। संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही जोक्खा नू हूँ इदिन सज्जका रई। आंगे ना एन एन्ने घोखचकन का ने कुँड़ुख़ टूड़ुर बचउर रअनर आर गे ई डंडी जे रई आद सहड़ा ननो। हाँ, एरा, ई डंडी जे रई ईद लोक डंडी हिके, मुन्दा इदिन तंगआ ख़ेक्खा ती टूड़ू हिके मुंजुरका बसंती कुमारी कुजूर। और ई डंडी जे रई ईद निमा गे चाला अखड़ा कूजका डंडी पुथी नू ख़क्खरओ कालो। हाँ, तो एरा, डंडी गही रागेन एन इन्ना तिंगा लगदन। संगे संगे ई डंडी गही मने हूँ तिंगा बेद्दोन का ई डंडी नू एन्देर कत्थन, नेका गे एन्देर कत्थन बाचका रअनर और एन्देर गे बाचका रअनर आ कत्थन हूँ इदिन इन्ना एन तिंगोन। हाँ, तो एरा, डंडी गही रागे ई लेखा रई। डंडी गही रागे नीम झुकना गही झूट ननके। संगे संगे एंग्है लेखा रागे निम्है पहटा तरा होअर की पाड़नर का मला अदिन हूँ कमेंट नू तेंगना गही चिहुट जरूर ननके। हाँ, तो एरा, डंडी गही रागे ई लेखा रई। एका लेखा युरबय मया ख़द्दी चंदो निंगिदन बेसा लगी दे। एका लेखा युरबय मया ख़द्दी चंदो निंगिदन बेसा लगी दे। ईंधन गड़ा युरबय मया ख़द्दी चंदो निंगिदन बेसा लगी दे। ईंधन गड़ा युरबय मया ख़द्दी चंदो निंगिदन बेसा लगी दे। एका लेखा युरबय मया ख़द्दी चंदो निंगिदन बेसा लगी दे। ईंधन गड़ा युरबय मया ख़द्दी चंदो निंगिदन बेसा लगी दे। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकना गही चिहुट नंजकर हन और झुकचकर हन। हाँ, तो एरा, डंडी नू एन्देर कत्थन तिंगका रई। एरा, ई डंडी जे रई, ई डंडी नू एंड़ गोटंग भैया बहिन गही मझी नू कत्था मना लक्की रई। बहिन बआ लगी, एका लेखा उरुबय भैया, ख़द्दी चंदो नू निंगिदन बीसा लगदय। फिन तानिम बई का धना गड़ा उरुबय भैया, ख़द्दी चंदो नू निंगिदन बीसा लगदय। एरा, नाम अख़दत का ख़द्दी जे रई आद चैत चंदो ती ओरे मनी। हाँ, एरा, मुन्दा इसन जे रई बेंजा चुंजा गही कत्था बाचका रई। एरा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा गही सुपट और मानी चंदो जे मनी आद अगहन चंदो मनी। एकदन नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा चंदो गही नामे ती अगहन चंदोन अख़दत। हाँ, एरा, पहिले पुरखा परिया नू मना लगिया का ओना मोख़ा गे आलर गे पुरकस एन्देर अगहन चंदो नू मना लगिया। अगहन चंदो नू होरमा आलर गुइया, चाहे आर गरीबर हिकनर, चाहे अमीरर हिकनर, होरमर गुइया ओना मोख़ा गे तनी ना मनी मना दिम काला लगिया। आंगे ना नम्है आलर जे रहचर, पुरखर जे रहचर, आर बेंजा चंदोन, यानी अगहन चंदोन एन्देर उरुब चंदो बआ लगियर, धनगर चंदो बआ लगियर, एन्देर ना का होरमर गे ओना मोख़ा गे मना का लगिया। और बेंजा चंदो आंगे ना बाचर का एन्देर बेंजा चुंजा जे मनी, अइय्या इवंदा खर्चा बर्चा मनी, नाम अख़दत, उन्दा उन्दा आलरिन, ख़ोंड़हा पड़हा पद्दन ता आलरिन ओन्ताना मोख़ताना इवंदा सेब्बा कत्था मल रहचा। आंगे ना नम्है पुरखर जे रहचर आर एन्देर बेंजा गही चंदो, अगहन चंदोन उइयर और अगहन चंदो नू बेंजा चुंजा गुट्ठी मना लगिया। हाँ, मुन्दा इन्नेला जे बेड़ा नू नाम एरदत का हुरमी चंदो नू आलर जे रअनर अक्कुन बेंजरालनर। कारण रई का आलर गुसन ओन्ना मोख़ना अक्कुन मना गे, ओन्ना मोख़ा गे अक्कुन मनी काली हुरमी चंदो। आंगे ना ईस दिन इसन बाचका रई का एका लेखा उरुबय भैया ख़द्दी चंदो निंगदन बीसा लगदय, यानी बहिन जे रई आ तंग भइयोस दिन बआ लगी का एका लेखा उरुबय भैया नीन ख़द्दी चंदो नू निंगदन बीसा लगदय, यानी कि नीन अगहन चंदोन, बेंजा चंदोन अम्बर की नीन इवंदा उरुब मंजकय केरकय, का नीन इवंदा बग्गे आलरिन बेंजा चुंजा नू ओन्तआ मोख़तआ गे नीन एन्देर ख़द्दी चंदो नू, चैत चंदो नू निंगदन, यानी तुम्हारी बेटी को तुम शादी कर रहा है, एन्ने लेखा ख़द्दी चंदो नू नीन निंगदन बीसा लगदय। हाँ, धना गड़ा उरुबय भैया ख़द्दी चंदो नू निंगदन बीसा लगदय। फिन बहिन जे रई आ डंडिन किर्तई ची का नीन भैया धना गड़ा, या नीन अकय उरुबय अमीर आलय रअदय का नीन ख़द्दी चंदो नू निंगदन बीसा लगदय। एन्ने लेखा बहिन जे रई आ तंग भइयोसिन बई। हाँ, एरा नम्है पुरखर जे रहचर, एड़ गोटंग भैया बहिन गही जिया उल्ता कत्थन मेंजर और डंडी गही रूपे नू इवंदा रिझ मना बाचर और ख़द्दी तोकना गही रागे नू ले होच्चर और इन्ना जला पुरखर गही कमचका डंडी नम्है खोड़हा नू, अखड़ा नू विशेषकर ख़द्दी परब नू नम्है आलर जे रअनर पाड़ा बेचा लगनर, आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ, तो एन घुखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर और डंडी गही एन्देर महबा रई, डंडी एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजकी रई, आ कत्थन हूँ नीम दव लेकन बुझुरकर। और निमा गे डंडी और वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिन चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।